गुटी के कम आउ जिदा हेले टिके अधिक उनो पाखरे केते प्रकार बाळ अछि हे पेंडु भाई तमे बाळ करी नमस्कार भागिले बाबुरी चाहिए पेंडु भाई तमे को दिन बाळ बेकार कलनी तू जो केंदा केंदा बाळ रखिन बाबूजी घुरा लगई सबु जान ए मां नहीं तम खुरु को देखले ना मोर प्रबल भय एते लंबा सेदिन मारी दिले दे ए जाय देहुर परास अलो आउ थरे मारी बिबा सेदिन तुबा कहरी की मारी रही रहिया लागी जीवन आज एटी मारिबी सबु बाळ चांची देई पूरा नांडी करी देबी हां ठीक अछि चाहा करिया तो जल्दी करो मो बापा बाजार में जाइछन्ती से घाव को आसिले किछि करे दबनी चाहा करिया तो जल्दी करो रहला रहा आग हाथ मारिबी तापर चिपिबी तापर टाणिबी तापर घुर लगेइबी ना ए मां हाथ मारिबो चिपिबो टाणिबो लगेइबो एई कथा ये पुरे कोन अलो घुर मारिबा आगरु हाथ मारी तापर चिपी तापर टाणी हलो हाथ मारी के देखिबी से खसुची ना नागुची टिके चेक करिबी चाहा करिबा कथा जल्दी जल्दी करो नले मो बापा बाजार रहिछि पळे आसे किछि तापर चिपीबी नले साइज मु जानिबी केमि तमे कोन मो साइज जानी ना तापर टाणिबी जदि छिड़िला भला कथा आउ जदि न छिड़िला जानिबी तो से पूरा हाइब्रिड माला मोल्ला एई कथा आसुन मोर देखुन आलो साइज कोन सब बेले समान अछि मो साइज तमको जणे नै आलो केबे फुसकी जीव तो केबे नुसकी जीव ता छड़ा ए जलवायुर परिवर्तन जा देखा जाउछि देखुनु आज बेला बुढ़ाटारे कोन होला हां करे खाली गाड़ी पकेला फेर सुतिला साइज तो खाली बड़ी बड़ी चलीछि आसुन केते बापू तो देखुन କରିଛି ସରକାର ତୋରା ମୁଁ ଯୋଉଠି ହାତ ମାରି ସେଇଠି ତ ଖାଲି ବଢିଲା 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 मोल्ला एंती कहउदिबो ना देखुदब देखुन ना राती ना पाही दिबो जे तू ଶଳା ଫୁଲ ପିକ ପରେ ଶଳା ମୁଁ ନ ମାଇଲେ ତତେ ତୁ ଶଳାଟି ମତେ ଓଲଟି ମାରିବୁ तमे आड़े सने कोन जाउछो ए जल्दी जल्दी देखु न माने राती पाही दिबो जे मारिबी मारिबी मार ସତ मार ଆଉ ମାରି ଆଉ କେ ପାଖକୁ ଆସି ମାନ ହଁ ଆଉ ଟିକେ ପାଖକୁ ଆସି ହଁ ମାରିଲି ମାର ହଁ
କଚ ସାଉଣ୍ଡ ପାଣି ପକଉଛି ନା କଣ ବେ ନା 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 ମୋ ମତି କାମ ଏଇଟା ମୋ ଝିଅ ବୋଧେ ଯୋଉ ଭାତ ଗାଳିଦେଲା ଛଡ଼ା କଳା କୁକୁରଟା ଆଜି ଚାପୁ ଚାପୁ କରି ପିଉଛି ଆଜି ସେ କଳା କୁକୁରକୁ ବାଟେଇକିରି ମାରିଦେବି ରେ କଣ ରାଧା କୃଷ୍ଣ ଚୋରି ये तो वो मोइना ये क्या है थोड़ा फेबिकारो थोड़ा दौड़ी जाए रोटी वाका जबे तो अछि ଟିକେ ଅପେକ୍ଷା କର କି ମଜା ये छोड़ा की कुकुरिया प्रेम हेलाबे छोड़ा रास्ता में कलाई जोगी नहीं सही गोड़ देखिरी चल चल चषमाटा पिंधाई छोड़ा अदृश्य होची देखा जाऊ तू छोड़ा मो झोक दे कौन करथलु तू छोड़ा मो झोक दे कौन करथलु भाई ଜମି ଚଷୁଛି ଶଳା ସେ ଜମି ଏତେ ଟାଣ ଶଳା ଜୁଣକୁ ବେଣା ବୁଦା ଆଡ଼େଇ ଶଳା ମୋ ନଙ୍ଗଳ ମୁନ ଭାଙ୍ଗି ଯାଇଥାନ୍ତା ମୋ ବୋପାଲ ଘର ଭିତରକୁ ଚାଲ ମୁଁ ତମ ଗୋଡ଼ ଚିପି ଦେବି चुप बोचा टोके ये मु बारो घर बुली आसी काकू खुरो मारी कामुंडरे मारी नो बोपा गोरो चिपी रांदी छुआ कइला भितर को चला गोरो चिपी टेपी ବାପା ओ ସେ ଅଧିକା ପରିଶ୍ରମ କରିଛନ୍ତି ତ ତାଙ୍କୁ ବିଶ୍ରାମ ଦରକାର आउ को 50 किलिया पत्थर उठाइती झाड़ना रही जाइती ତମେ କାଁ ବୁଝିବ ଶାଶୁର ସେ ଯନ୍ତ୍ରଣା कौन ସବୁବେଳେ ଚାଲିଗଲା कौन ହେଇକି ଶାଶୁର कौन ଭଲ ବିହନ ବୁଣିଛି ପୁରା ଅରିଜିନାଲ ବିଦ୍ୟାଧର ଗୁରୁ ବିହନତି ପୁରା ଟେଷ୍ଟିଂ ଠିକ ଆସନ୍ତା ବର୍ଷ ଏତେବେଳକୁ हाँ ତମ ପାଖରେ ନଅଟି ଥବ ଜାନତି ତେର ନାମ ଗୀତ ଗାଇକେ ହଉଥବ ମତେ ବି ସେମିତି ଲାଗୁଛି ମୋ ପେଟକୁ କିଏ ଯେମିତି କାମୁଡ଼ିକି ଧରିଛି ଖାଲି କଣ ହେଇଯାଉଛି रे पेंडू रे पेंडू रे तू सड़ा ठीक ठंडा टंका को नहीं रे बड़ कायदा रे मो भल झियो को असत कर दम रे अरे ଲାଗିବ ହଁ ଲାଗୁଛି ସେମିତି ଲାଗୁଛି ଏଇ खारू जा ନିଅ ପରି ଆଉ କିଛି ଦିନ ଗଲା ପରେ ସେଠି ଅଟ୍ଟାଳିକା ଛିଡ଼ା हाँ तू जा तो बाटे जा ହେଁ? जा ବାହାଘର କର ନହେଲେ ତମ ଝିଅ हाँ ବାହା ହବା ଆଗରୁ हाँ ପୁରା ହଂସ ହେଇଟି କହିଲି ଶୁଣ ମୋ କଥା ଶୁଣ ଏ ବାପା ନଥିଲା ବେଳେ ଏମିତି ମଝିରେ ମଝିରେ ଆସିବ ଘରୁ ମିସ୍କଲ ମାରିବି ଝିଅକୁ ଦିଅ ଖାଲି ଛକକୁ ଗଲେ ଧନ ଧନ ନାଚିଲି ଆସୁଛି ଡାଲି ଶ୍ୱଶୁର ଏଠି